राम राम जी सारया नै। आज कई काम तो मेरे जो मन्नै कई दिन पहला सोच राखे थे, वे पूरे हो गए, और कई काम जो मन्नै कदे सोचे ना, वे खामखा ते मेरे ऊपर आण पड़े। तो इसे की खुशी में मैं लेण लाग रही हूँ अपनी छात पर खड़ी होकर मस्त हवा का आनंद। और ये देखो मेरे पाछे पेड़ पौधे क्यूकर लहराण लाग रहे हैं। आजकल कति कसूता मस्त मौसम हो रहा है, ना ठंड ना गर्मी। भोजन का इंतजाम करण ते रसोई की तरफ जाऊं थी तो या चिड़िया दिखगी, इसके तरफ कैमरा ले गई तो उड़गी। फिर मैंने पेड़ पौधा की क्लिप ले ली। उसके बाद रसोई में जाकर मैंने छोंक दी मस्त सी आलू और फली की सब्जी। उसके बाद लगी मैं बूंदिया का रायता बनाण, जो मन्नै खाण में भी पसंद और बनाण में भी पसंद है, क्योंकि वो फटाफट बनकर रेडी हो जाया करे 2 मिनट में कति। इतने ही में प्रीतू और भी आ लिए थे बाल कटवा के, लेकिन एक बात तो मैं रह गई हैरान, क्योंकि प्रीतू जब गया ना कसूती भूंडी ढाल रोण लाग रहा था, लेकिन आया जब कसूता राजी हो रहा था। मका बेटा ठीक करे, कटवाए तो फिर नवरात्रि चालू हो जाएगी, नवरात्रि में बाल कटवाए भी ना जाएंगे। फिर इन दोनों ने नवा धवा के मैं हिमू के बाल बाहूं थी, अब देखो क्यूकर शरारत करण लाग रहा। नू कहवै, मम्मी इतने छोटे छोटे बालां ने भी के बाहवै, इन्नै तो न्यू हाथ मार लूंगा। ये नहा धो कर रेडी होए, इतने इनका पापा भी आ गया था, इनकी साइकिल लेकर, कई दिन तक खराब पड़ी थी। और तो ये दोनों हो रहे थे कसूते राजी। देखो हिमू कसूता राजी हो रहा है, और प्रीतू देखो कदे तो नू का नू पैदल चलावै और कदे बैठ के, क्योंकि इसने कम ए साइकिल चलाणी आवै। फिर कई बार तो नीचे साइकिल चला कर जब ये छक लिए और थक लिए, फिर ऊपर आ गए थे, फिर हमने चारों जणा ने बैठ कर मस्त रोटी खाई। और फिर देखो रात ने प्रीतू कितनी बढ़िया ढाला साइकिल चलाण लाग रहा करे। सही है कहा करे, छोटे बच्चे बहुत जल्दी सीख जाया करे। देखो ठोक दिए एक दूसरे के मैं इनने। फिर थोड़ी ये देर थी ये रात ने नुए घणी वार थी साइकिल चलाई गए, नू बोले, मम्मी छात पे बैठ जा, मैं साइकिल चलाऊंगी, नीचे तो ठा लाई थी ना तो गाल में चलाया करे। फिर ये नू बोले, मम्मी कुछ मीठा बना ले, मीठा खाण का जी करा, खाणा वाणा तो हमने बणा खा लिया था। मका इब के बणाऊं बेटा, मका इब तो सिमी धरी है। फिर रसोई में आके पहला ये सिमी मैंने घी में तली, और जब ये थोड़ी थोड़ी लाल लाल सी होगी, फिर इसमें दूध गेर के और चीनी गेर के, इतने इसका सारा दूध सूख ना लिया, इतने इसने आराम आराम ते मैं न्यूए चलाए गई। फिर जब ये सिमी बन गई थी, ते सारे जणा ते घाल घाल के प्रीतू ते मैंने पकड़ा दी थी, मका जाके नीचे अपनी दादी ते दिया। उसके बाद हमने सारया ने खाई और सिमी सच में कसूती मस्त बन रही थी। और इसी के साथ करते हैं आज के व्लॉग की समाप्ति। अगर आपको आज का व्लॉग पसंद आया तो प्लीज वीडियो ने लाइक और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर देना। बाय बाय, राधे राधे, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।